विमोचन दु, धुप दु। अले थुके चाहिँ 17 वटा बाखं दु, 17पु बाखं दु। झीसं स्यू, थौंया समाज, जटिल समाज, थौंया सामाजिक समस्या पिनं खंके मफु, दुने चाहिँ एकदम जटिल, ख्वाःपाः कुना वइच्वंगु समाज दु। थुके दुने दुने सूक्ष्म व अनेक किसिमया चाहिँ आग्रह विकास अनेक किसिमया चाहिँ दु। अनि व खंकेत चाहिँ व स्वयेत म्हिगःया मिखां मज्यू, थौंया हे मिखां स्वयेमाः। अले थुके वइच्वंगु थौंया समाजया विकृति, विडम्बना, समस्यायात समाधान यायेगु लँपु नं म्हिगःया लँपु मज्यू, थौंया न्हू खोज याना यायेमाः। अले थ्व चिज राकेशं स्यू, जिं स्वयेबलय् वया बाखनय् चाहिँ थ्व खँ जिं खनाच्वना। थ्व चिज थौंया समाजत गय् याना स्वयेगु, गुकथं स्वयेगु, व चिज चाहिँ राकेशयाके दु। थौं न्हू न्हू मूल्य व मान्यता गुगु दु धाःसा व नं राकेशं दु। अले थौंया जटिल समस्यायात पाचिना चाहिँ राकेश चाहिँ ब्वाँय् वनाच्वंगु दु। जितः व राकेशया थ्व यइच्वंगु दु। अले राकेशया ढुकढुक बाखं जि ब्वना वना। सुरुइ ला जि बाखं ब्वना वना, लिपा ला जि तन का। जि ला चाहिँ छगू बांलाःगु छगू चाहिँ आर्ट मुभी स्वइच्वनागु थें ताल, जि ला आर्ट मुभी दुहां वन का। व बाखं ब्वनादिसँ, छिकपिन्त नं अथे हे जुइ। छगू आर्ट मुभी, बांलाःगु आर्ट मुभी राकेशया न्हापांगु पति ढुकढुक बाखं खः। मनूतय्‌सं चाहिँ विभिन्न समस्या जुइ, विभिन्न अनेक खँत वइ, अले व समाधान यायेत छगू ज्या याइ, तर व ज्या याये धुंकाः समाधान जुइ ला धाःसा हानं व अनेक मेगु चाहिँ मेमेगु समस्यात क्रिएट यानाबी। व हे क्रिएट यायेत बडो सूक्ष्म ढंगं, बडो मनोवैज्ञानिक ढंगं चाहिँ थ्व बाखनय् व ढुकढुक चाहिँ बाखं चाहिँ यानाः न्ह्याकाच्वनाच्वंगु दु। जिं थ्व बाखनय् चाहिँ गयाः गयाः प्रयोग यानातयागु दु, छु छु प्रयोग यानातयागु दु धकाः चाहिँ धाये मखु। छाय्‌धाःसा थ्व फुक्क हे राकेशं थःगु भूमिका चाहिँ धाये धुंकूगु दु। बस जक थुलि जक धाये कि व प्रयोग हे, व प्रयोग चाहिँ प्रयोगया निंतिं प्रयोग जक जूगु दु कि बाखंया लागि प्रयोग जूगु दु धाःसा मूल खँ व खः, अथवा उके दुने बाखं नं दु। थुके दुने छगू बचा हाकःगु कविता छगू दु। कविता, बाखंया सफूया दुने कविता गनं वल? जि नं छकः ला अजू चाःगु खः। तर जिं कविता ब्वना यंका मखु खनी का। उके दुने ला ताःहाकःगु छगू बाखं सुलाच्वंगु दु। मचा तक, मस्त तक मधाइथें यौन पिपासु मनूतय्‌गु चाहिँ विकृतियात व इमिगु सर्वनाशयात कयाः चाहिँ च्वयातःगु पति व छगू एकदम सूक्ष्म व गजबया पति बाखं खः, तर च्वयातःगु दु कविताया ढंगं। धायेबलय् राकेशं यानाच्वंगु प्रयोग, प्रयोगया निंतिं जक मखु, उके दुने बाखं नं दु धकाः धायेधुनागु खः। थुथाय् नेपाल भाषाया साहित्यय् बांबांलाःगु बाखंत वइच्वनाच्वंगु दु। अले बाखंया बाः नं वइच्वनाच्वंगु दु। झीसं खनाच्वना, व फुक्क बाखं चाहिँ थःथःगु थाय्, थःथःगु थासय् दइच्वनी। तर थन फरक छगू जिं धायेधुनागु छु, मनूया मनयात कयाः, अले मनय् ब्वलनीगु विभिन्न कुण्ठायात कयाः, अले अतृप्त यौन व यौन उके ब्वलनीगु मानसिक छटपटीयात कयाः, मनोग्रन्थियात कयाः, मनोविश्लेषणात्मक यानाच्वंगु पति बाखंतले नेपाल भाषाय् आः च्वइपिं हे मन्त ला धकाः जिं मतिइ तयाच्वनागु, तर अथे मखु खनी। अथे मखु जुयाच्वनाच्वन। राकेशजी टुप्लुक्क थ्यंकः वःगु जिं महसुस यानाच्वनागु दु। थ्व विषय कःकानाः चाहिँ थुके चाहिँ तःपु बाखं दु। थज्याःगु बाखं राकेशजी कन्हय् कन्हय् नं च्वइ धइगु चाहिँ जिं आशा याना। सारांशय् जिं थुलि धाये, राकेशयाके कल्पना शक्ति दु, बाखं ब्वयेगु कला दु, बाखंयात कौतूहलता तयाः यंकाः अन्तय् सस्पेन्स तयाः च्वयेगु क्षमता दु। पाठकतय्‌त राकेशया बाखनय् अन्त गथे यानाः जुइ धइगु चाहिँ अनुमान पाठकतय्‌सं याये फइ मखु। बस थुलि जक धाये, सवाः फरक दु, कनेगु पहः फरक दु, बाखं जु ब्वयेगु पहः नं फरक दु। मनाप छगू हे कथं छपु हे बाखं ब्वना थें मजू राकेशया बाखं। राकेशयाके थौंया भाषा दु, थौंया बाखं दु, न्हाचः हे नं धाये धुन। कन्हय्‌या सम्भावना राकेश खः। थज्याःगु चाहिँ ग्यसुग्यंगु सफू पिकयादीगुलिं जिं नागार्जुन पब्लिकेसन नेतार साहेबयात नं यक्व यक्व चाहिँ सुभाय् भिंतुना बियाच्वना। अले थज्याःगु बांलाःगु सफू छगू च्वयादीगुलिं चाहिँ राकेशजुयात नं गन यक्व भिंतुना बियादिसें झी सकसितं फुक्कसियां फुक्कसित नं थ्व न्हूदँया भिंतुना बिसें जिं थौं बचाधंगु सफूया बारे खँयात थन हे दिके। सुभाय्।